चौधरी साहब, फोन कर दो है तो मैं बैठा ना ले आऊँ आपने, और कपिल ने कह दियो वो छुट्टी कर ले है। छुट्टी कर लिया? थमने इसा काम छोड़ राख्या सै के? अक वो छुट्टी करा और मन्ने तू चौधरी कह सै, तू मन्ने लेण आवा उठे। शर्म करनी इन धोली डाढ़ियां की और किमे ना आंदी तो। क्यां की शर्म कर ल्यूं जी, इसी के गलती कर दी मन्ने? गलती की भी म्हारे ते बूझो हो के? थमने कोनी बेरा, थमने के करया है? इन छोटी छोटी बातां के ऊपर तम आ जाओ ना अड़े, सब तै बड्डी गलती तम या ए करो सो, बस क्यों ना लेण देते इनने? के कहे, छोटी बात है? अरे छोरी लीली बना राखी मार मार के, अर नू कहे छोटी बात है। ये छोटी छोटी बात सै के जिस पर हम आके बैठा? तो कोई बात होगी, धणी बीर के भीतर कोई रोला हो जा रहा ना, अर तो रोले की कोई जड़ होया करे। थारी छोरी ने समझा के क्यों ना जानते तम? एक हाथ लांबी जीभ सै इसकी, चुप क्यों ना रहती? वाह चौधरी वाह, मान के जिसे तू घर का बड्डा सै ना, उसे तेरे लखण कोना बड्डे, ये ढूंढ न बस लेने दे। यो तो बस रहा है, तम इसकी मेर कटानी छोड़ दो। ले 10 मिनट पाछे वा फोन कर करके आज या बनाई, आज वा बनाई, ये इतने फोन मत सुण्या करो उसके, उसका दीदा लाग लेने दो तम। एक काम करां हां, थारे धोरै कसाई छोड़ देवां हां, अर म्हारी छोरी ने कटवा दियो, चाहे नो तम तो। अपनी बहू ने कोई कोना काटा करे, तमने कितनी काट ली थारी बहू। रहण दे, हम तो अपनी ने अच्छी तरियां राखां सां, और थाम? हम तो सुथरी तरियां रहण लाग रहे हां। सुथरी तरियां रहो सै। अरे रोज दूसरे दिन छोरी पै हाथ ठाण लाग रही, और के डूबोगे इस तबाह दे? हाथ कोना ठांता, वा उल्टी बोले है। यो छोरा नू कहे कि नौकरी कर ले, अरे पढ़ रही, लिख रही, जब नौकरी कर लेगी, अरे तक इज्जत में घाटा हो सै थारे। अगली ना करना चाहती, जबरदस्ती है किमे? आदमी ने वो एक काम करना चाहिए जो उसका मन ने भांदा हो। ठाड में दाव दिया होड़ा काम कदे भी कामयाब ना होया करे। नौकरी करना कोई भूंडा काम कोना होता सै। म्हारे खानदान में जाके देखो, कोई घर इसा नहीं है जिसमें बहू नौकरी नहीं करती हो, या भी कर लेगी। अरे ते के बात सै? फिर नू क्यां तै कोनी कहते, लुगाइयां की कमाई खाण की बाण पड़ रही थमने। हमने कोई जरूरत ना है लुगाइयां की कमाई खाण की, अपने आप बरते हैं। मेरे कौन सा बैंक में गेरे सै? तो फिर क्यों छोरियां गेल्या पड़ रहा सै? क्यों इनके डंडा चढ़ा रख्या कि नौकरी करो, नौकरी करो, और नाटैं फिर थम उन्हें पीटण चाल पड़ो। किसने पीट दी? बात हो सै ओड़, अर थारे आगे पहुंचे है तो ओड़ हो जाए। बूझ लो थारी छोरी ते, ए बहू। बुला ले, देख आपे दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। हाँ, तो बूझ ले, बता देगी। आइए, ए बहू। हाँ, बताइए, कौन से आरे में दे दी तू? थमने के बेरा कोनी बाबू? बस। सारी बात बताई कड़े इसने बस, अगली तो थून सी खड़ी होई है। तो कहण लाग रही, तन्ने बेरा सारी बातां का जिदे। तो मैं कहण लिपा पोती करण लाग रही। लिपा पोती कोना करता, मैं सच्चाई बतावण लाग रहा सूं। अरे सारा देश रुक्के मारण लाग रहा है, बेटियां ने पढ़ाओ, बेटियां ने बचाओ, नौकरी लवाओ, किस चीज में छोरी छोरी हाथ कम रह रही है आजकल? फिर पढ़ा राखी सै ना, दाव लिखा राखी, अपना घर का काम सुथरी ढाल चला रखा है। जरूरी सारा देश नौकरी करेगा? तो फिर अपने सासू ससुरे की, अपने घर की, अपने कुणबे की इज्जत खातर तक कम तै कम या नौकरी करे सके। हमने नू ना कहते इस तक घर का काम कर, या आराम तै, हमने नौकर नौकरानी ला रखे हैं, फिर भी जाके रसोई में मूसे की तरियां जा बड़ेगी। अरे तेरी इज्जत में कौन सी कमी ल्या दी इसने कि मैं सामान बाहर न बगाओ सै, अक ऐर गैर चाल है, ऐर गैर चालता हो ना, माड़े जी टोक्या करे, उछले जी मारा पीटी होया करे। नू कोने के मन माया जी हाथ ठा दिया। मैं आड़े थारे राष्ट्रीय गान सुणन खातर कोना बैठा सूं। मैंने फैसला कर दिया, मेरे घर में मेरे हिसाब से रहना होगा। छोरा कहे नौकरी करेगी तो नौकरी करेगी। नौकरी करे पीछे के चार चांद लाग जाएंगे थारी इज्जत में? शरमा ल्यो किमे, के कहण लाग रहे सो? कोई तो नू कहा करे घर तै बाहर ना लिकड़िए, और ये नू कहा घर तै बाहर जा। थारे जिसे माँ बाप होया करे, जिनके कारण आज की बेटियां छोटी सोच की रह जा है, घर तै बाहर लिकड़ती डरे है। जब लिकड़े उनकी गेला कोई ना कोई दुर्घटना हो जा सै। मैं तो इसका दिल खुला चाहूँ ताकि बाहर चल, दुनियादारी ने देखे, इसका दिमाग खुले, पर लेकिन तम इसने कत्ती नाश करके मानोगे इसका। रहण दे इसा दिमाग ने। ओ बाबू। तन्ने घणी ए छत पटक ली होंगी। बाबू। कमाना तो बस की कोन्या। मन्ने तो बहुआं में औगण काढे सै। एक बात बताऊं ने, मन्ने थारे तै नू कही थी समझा जाइयो, तम तो खुद लड़न लाग गया अड़ा के। तो तन्ने यो समझण आला दिखे सै के? जो भी हो बाबू, पर इससे तो मेरा घर खराब हो जाएगा। नू सत्तर सोचेंगे। ढाल की कह ली, इसते फिर भी ना मानता तो के इलाज है? ठीक सै, आ जाओ तम चाय पानी पी लो, क्यों अपना दिमाग खराब कर रहे हो? पी ली चाय पानी। फिर तने कर ली के तेरे घरां बात ब्याह की? यार, मन्ने तेरे तै कही तो थी, एक बार कॉलेज पूरा हो जाने दे, फिर कर लूंगा ताऊ। तो यार, कद तेरा कॉलेज पूरा होगा? तन्ने तो मेरे भाई का बेरा ए है, वो तो बहुत जिद कर रहा है कि इब तो तू जॉब भी लागी, तो इब तेरा ब्याह कर ए दूं। देख, तन्ने तो जॉब मिल रही है और तन्ने बेरा है, तेरा भाई नू तो मानना कोनी, बिना जॉब आला तो ब्याह तो करे कोनी। मन्ने बस तू 1 साल का टाइम दे दे। तो यार, तू भाई की भड़क क्यों ले रहा है? भाई तै मनाना तो मेरा काम है, उससे तो मैं आप बात कर लूंगी। नू तो मन्ने भरोसा है, तू अपना भाई ने मना लेगी, पर नू भी तो देख, काल ने लोग कह देंगे, लुगाई की कमाई खावे है। तो लोग तो इब भी कह देंगे, हमने लोगों की सुनकर थोड़ी ना चालना है। फिर भी समझा कर, जॉब तो जरूरी है, देख। चल। और मैं तेरे तै बहुत प्यार करूँ, तन्ने बेरा इस बात का। और तेरे तै ब्याह करूँगा मैं, और किसे तै ना करूँ। इस बात का तो मन्ने बेरा है। अर देख, बेशक मेरी जॉब लागी हो, पर तेरी इज्जत भी मेरी आँखां में उतनी ए है। तू नू ना सोचिए, अगर मेरी जॉब लागी तो मेरे में एटीट्यूड आ गया अर मैं तेरे तै ब्याह ना करूंगी। चाहे तू मन्ने 2 साल बाट दिखा ले, पर ब्याह तो मन्ने तेरी ए गेल करना है। ना ना, 2 साल की बात क्यां तै करे है, मेरे पै 2 दिन ना रुक्या जा तेरे बिना। तो मैं भी तो नुए चाहूँ, इब कितने एक दिन लुक लुक के मिलेंगे। मैं भी तो तेरे घर की बहू बनना चाहूँ जल्दी सी। बहू बनन की बात के करे है, बहू तो मैं तन्ने मानू हूँ, बस बरात ल्याण की बाट सै इब तो। अच्छा, डट जा इब, घणा पाणी ना मारे। पाणी के मारूं, प्यार की बात करूँ तेरे तै, पाणी ही हो। अच्छा बता, आज कित घुमा के लेके आओगा? जित तेरा जी करे। चल ना फिर। चल। किते तो चल लेंगे। चल, तन्ने बढ़िया जगह घुमा के ल्याऊंगा आज एक। कित लेके चलेगा? एक कैफे है बढ़िया सा, उड़ै चालांगे। भाई, ये दो जोड़े हाथ, जितनी कही जा ना, तू बस उतना कर लिया करे। तो बाबू, हाथ क्यों जोड़ा? मन्ने इसी के गलती कर दी, नू बता दे। अरे, गलती तेरी या सै, तू बाप ने बाप जाणता है कोन्या। जिंघां नै मैं जांगा, तू परां नै जागा, जिंघां नै भाई जागा, तू परां नै जागा। तो परां नै ठीक जाऊं, तम काम ए कोनी करते गलत चालण आले। अच्छा, हम गलत सां के? तो बाबूजी, जिसी चोड़ तै कहो ना, उतने अच्छे भी ना हो। हाँ भाई, अच्छा तो मैं सूं ए कोन्या, पढ़ाण लाग रह्या, लिखाण लाग रह्या, तेरे सारे खर्चे ठाण लाग रह्या, यो तो कसूर सै मेरा। पर तेरे हो के रह्या है, तू बोलै क्यूकर है बाबू तै? अच्छा, तन्ने मैं दिख गया, बाबू कोनी दिख्या? अरे तेरी और लंबी जुबान राट ले, छोटा है, छोटा बण के रह। भाई, यो कोन्या बोलता, इसके थोबड़े में उनकी जबान लड़ण लाग रही है, तेरे ससुराड़ियां की। के पह राख्या है उनने तेरे ती? तन्ने ये दिखा है, के पह राख्या है, के खुआ राख्या है? इसने उड़े भेज दे बाबू, इनके भेज दे। भाई, के बात है, सुहांदा कोनी आड़े है? अरे तू सुहावै क्यूकर का, तू म्हारे कानी बोलै तो सुहावै ना हमने। तो तुम बोलण आले काम तो कोनी करदे, क्या मैं बताऊं? देख ले बाबू। जा, तन्ने गोद ले लेंगे वे, वही खुआ प्या देंगे, वही पढ़ा लिखा देंगे और वही तन्ने ब्याह देंगे। शर्म कोनी आती के तन्ने? शर्म तो मन्ने बतेरी आवै है, और मन्ने नू दिखा है एक दिन मेरे लात मारोगे, राखो कोनी मन्ने तम। अरे लात मारण के काम तो तन्ने कर रखे हैं, मारी कोनी आज ती, बस यही गलती है मेरी। क्यों, मैं जेळ में मारूं थारे? थारे तै छोटा जरूर हूँ, पर थारे तै समझदारी की बात करूँ हूँ। अरे जा नै, कुत्ते मूतें हैं तेरी समझदारी के ऊपर है। तू निकम्मी और नाकारा औलाद सै मेरी। हाँ, हाँ, थारी गलत बात पै साथ दे जाऊँ ना, तो थारी औलाद सूं, नहीं तो निकम्मी सूं मैं तो। सै, धाप का गंदी औलाद सै तू मेरी, आखिरी गलती सै तू, सत्यानाशी। ठीक सै बाबू, तमने मेरी कदे कोनी माननी ना, ना मानियो, ठीक सै? हाँ, एक दिन पछताओगे, या बताऊँ हूँ। हाँ, हाँ। ठीक सै, जा भीतर ने। मखमल में टाट की थेगली। ऊंचा मत बोला बाबू तै। एक देख ले लक्षण इसके। एक या औलाद सै और एक बेटा देख ले तू सै, सारे काम टाइम पे करण लाग रहा है। अरे भाई, तू इसने समझाया क्यों ना करे? मेरी तो ये मानने कोन्या। समझा के देख राख्या सै, वो नहीं समझता अगला। अरे तो यो ना समझता तो उसने तो समझा ले, वो तो तेरे हाथ तले की कर ले। समझती, यो भी चिकना घड़ा हो रही है। थू, फिर क्यां का मर्द माणस है तू, जनानी ए नहीं संभलती तेरे ऊपर है। बाबू, मार मन्ने ली उसके, पीटवा मन्ने ली, धमकावा ली, मानती तो कोनी वा। बेटा, मारपीट नहीं करी जाया करती है बीरबानी की गेल्या, मारे पीटे तै वा ढीठ बनेगी। साम दाम दंड भेद कोई भी तरीका अपना, मीठा मीठा बोलकर जब लुगाई काबू में करी जाया करे सै। बाबू, समझ तो ले, पर समझने की कोशिश करे जब समझेगी ना वा। असल में उल्टी बुद्धि सै इस बहू की। अरे इतनी ही बात हो, जब वे फोन के ऊपर अपनी माँ के कानां में न्यू टपका देगी, जणू कानां की दवाई गेरया करे। अर वे दोनों आड़ै आण खड़े होए। तू तो था कोन्या, के के ना सुणाई है मेरे ती। आए थे आज वे? आए थे, नोन तो वो, अरे वाह, ओहो हो, के जली कटी, म्हारी छोरी के ऊपर अत्याचार कर रखा है, मार दोगे नू तो जानते है, कसाई सो तम। के अत्याचार कर दिया, के गोली मार दी इसकै हमने? या बात री बन्नो तब बूझिए भाई, खाण पीण में, ओढ़ण पहरण में, किते कोई रोका टोकी करूं हूं मैं? उसके तो आंख में आंगली सी जब लागे सै, जब उसने नौकरी करण की कह द्या सा। और के बैठे बैठे खुआए जाऊं, नौकरी कर ले, के बिगड़ जाएगा इसका? अरे और तो और, नू कह थी वा, अगर इब के म्हारी छोरी ती किमे कह दिया ना, तो एफआईआर कटा दे, तमने भीतर करा देंगे। अच्छा, एफआईआर क्या ही कटवाऊंगा एफआईआर? भूल गए दिखे वे, उनका जमाई वकील सै, इसा की झड़ा मारूंगा, सारे उनके पितर भी रोंगे। हाँ, हाँ, नू तो मैं जाणू सूं ना मेरा बेटा के चीज सै। शाबाश, जा, लत्ते कपड़े चेंज कर ले, रोटी पानी खा ले। लत्ते पाछे बदलूंगा, पहले उसने समझाऊंगा। हाँ, यो काम समझाऊंगा के फोड़ूंगा उसने। यो और भी बढ़िया काम सै। शाबाश। अरे के चाहवे तू, नू बता दे ना, क्यों तमाशा खिंडा री गाम में? आगे। सारा बेइज्जती करा दी मेरी। के करा दिया मन्ने? क्यां तै बुलाए अपने बाबू? मन्ने क्यों बुलाए थे? सांझ नै बात हुई थी तो मैं रोण लागी थी तो आ गए अगले मिलण। तेरे के गम सै, क्यां तै रोवे है तू? अच्छा, तावले भूल गए हैं? कूट के सोए थे मन्ने, फिर मैं रोण ते भी गई। तो फिर अपने घर के ना बुला लेगी? मन्ने ना बुलाए, अगला ने दुख होया होगा अपनी बेटी खातर, और जब मिलण आ गए तो के आट होगी, छोरी हूँ उनकी मैं। काम करे थे तने कुटण आले जब कुटी थी, और के कर लेंगे वे मेरा? और तू के सोचे है, तेरे ते मिलण आए थे वे? मिलण कोनी आए, मन्ने डराण आए थे। के कर लेंगे मेरा? भूल गए दिखे वे, वकील सूं मैं, इतनी तारीख लगवा दूंगा, घर के भांडे तक बिक जाएंगे। ना इस ढाल बात करण लाग रे, थारा किमे ना लागता के उनके, हैं? अरे मेरा बाप तो तेरा भी बाप होगा, तेरा बुरा क्यों सोचेगा वो? भला भी कोन्या सोचता तू? तो तू काम इसे क्यों करया करे? के कर दिया मन्ने? के कर दिया? तेरे गोली मार दी मन्ने? घर में सौ झगड़े हो हैं, सारे ना बताया जाया करे। इब अपना बोलना देख ले, कसर भी ना छोड़ता तो तू। घाट तू भी ना बोलती फिर। हाँ, तो तू मजबूर करा है ना। तू पड़ जा, जा, मार दूंगा, किते लाग जाएगी। बस या तो आवे है। इस घर में कोई भी मीठे दो बोल बोलणिया कोन्या मन्ने। मेरा बाप ने जरा पे ले रखे हो इन पे। नौकरानी की भी इज्जत हो जाए, पर मेरी नहीं है इस झुंड में। बड़ी बड़ी बात है, ये मैं अपने घर के भी ना बुलाऊं। कौन है भाई यो? मेरे गैल ही काम करे है, ऑफिस में है, एनिमेशन का काम करे है यो। सुथरे रुपये कमावे है, सारा काम ठीक सै, टाबर भी सुथरा है। तेरा रिश्ता खातर देख्या। मेरे रिश्ते खातर? भाई किसी बात करण लाग रहा है? अरे इबे के जरूरत है ब्याह की? जरूरत तो कदे भी ना पड़े, लेकिन तन्ने बेरा है ना, अपने सर पर माँ बाप का हाथ कोनी है। फिर गांव वाले के कहेंगे, सवासण छोरी हो रही है, ब्यांहदा कोनी, जोर पड़दा होगा इसका। गाल मन्ने मिलनी है बेबे, और किमे बात ना है। और पहली जब तन्ने कही, जब मैं रुक गया था ना, इब तो नौकरी भी लाग गई, इब तो कर ले ब्याह। मानू भाई मैं, ब्याह तो करना ही है, और जब तन्ने मेरे खातर यो छोरा देख्या है, तो ऑफ कोर्स बढ़िया ही होगा। पर मैं नू सोचू थी, अक जो तन्ने छोरा देख्या ना, मैं उसके गेला ब्याह ना करूं, मैं किसी और ने पसंद करूं हूँ। फिर तन्ने या बात कदे बताई भी कोनी मेरे ती। भाई, इस खातर सॉरी, पर मैं नू सोचू थी, अक वो किते जॉब लाग जाता, जब्बे तेरे आगे जिक्रा करती, पर वो खुद इब्बे नू सोचे है, अक वो अपने पैरां पे खड़ा हो जा, जब्बे हम ब्याह करें। तो हमने तो सोचा विचारी कर ली, लेकिन मेरा के, आज ती तेरी परवरिश मैंने भाई बन के नहीं, एक दोस्त बन के करी है, ताकि तू सारी चीज मन्ने शेयर कर सके। लेकिन तन्ने या बात लकोई है ना, किते न किते दुख होया हमने। भाई, मैं मानू हूँ तेरा दुख होया होगा, पर मैं अपनी गलती भी तो मानू हूँ। और मन्ने भी कुछ सोच समझ के तेरे आगे इब्बे जिक्रा ना करया था, इब्बे मैं आगे बढ़ना ही ना चाहूँ थी। चल छोड़ तू इन बातां ने, दुखी तो मन्ने आज तक पहले भी ना देखी तू, और आज भी ना देखूं। तेरे कहने पे ठीक है, लेकिन मैं ना रिश्ता ना करूं, मैं उसते पहले मिलूंगा, जब मन्ने ठीक लगेगा, सुथरी ढाल होगा, कमांदा होगा, तो ही मैं आगे बात बढ़ाऊंगा, नहीं तो फिर जिद ना करिए। तो भाई, इस बात में तो कोई शक ए कोनी, और कमाई की ये तो बात है, इब्बे वो किते नौकरी ना करता, पर बाकी उसमें कोई भी कमी कोनी, ना तो क्याहें का नशा करता, और सुथरा भी है। तू मिलेगा ना तो देख लिए, तन्ने पक्का पसंद आओगा। चल ठीक सै, घणी टेंशन ना ले। अरे इसी सी बात है ना, पहले मेरे ते बताया कर, ठीक सै ना? ठीक। चल रोटी पानी खावांगे, आजा। चल। जी, 2 दिन हो गए थाने के चक्कर काटते काटते, उठै कोई कार्रवाई कोनी हुई। फिर किसे ने आपका एड्रेस दिया है, मन्ने नू सुना है आप बहुत ही ईमानदार पुलिस ऑफिसर हो। जा मारी हम आपके धोरै आगे। वो तो जी आपने ठीक करे, आप यहाँ पे आ गए, पर रिपोर्ट तो थाने में दर्ज होगी, घर पे थोड़ी होया करे। हाँ, थाना में तो आपकी बात जायज़ है जी। फिर हम तो या उम्मीद लेकर आए हैं, आप भी एक लेडीज हो और हमारा दर्द समझोगे। क्या प्रॉब्लम है, वो तो बताओ। प्रॉब्लम या है जी, मैंने मेरी लड़की की शादी करी थी और जितना उनने धन चाह्या, वो धन दिया। जो भी रीति रिवाज के तहत सारे काम करे हमने। आज मेरी छोरी इतनी तंग कर राखी उनने, रोज मारा पीटी, और बेरा ना के दबाव गेर राख्या है, छोरी उनके खिलाफ भी नहीं बोलना चाहती। हम जिद्दे आस लेकर आपके धोरै आए हैं कि आप एक औरत का दर्द समझोगे और हमारी किमें मदद करोगे। देखिए, पुलिस वाले तो जनता की हेल्प करने के लिए ही होते हैं और 99% तो अब केस ज़्यादातर दहेज के ही आते हैं। पर आप चिंता मत करो, मुझसे जितना होगा ना, मैं उतनी हेल्प करूँगी आपकी। बेटी, दहेज की बात कोन्या, क्योंकि उनने जो कुछ मांग्या ना, हमने पहले दे राख्या सै। बात तो इब किमे और ए सै। और बात है? मतलब? मतलब मैडम जी, वे म्हारी छोरी तै नू चाहवै हैं अक तू नौकरी कर, अर हमने अपनी छोरी कदे बाहर कोनी काढी, अर वा भी नू चाहवै है कि मैं हमेशा घर का काम करूं, घर में रहूं, लेकिन फेर भी वे जीण कोनी देंदे। तो ये कौन सी बात हुई? हमने तो जो हमारे फर्ज थे, पढ़ा दी, लिखा दी, ब्याह कर दी। हमने इसे संस्कार दिए कोनी अपनी बेटी तै अक भाई वा गलत चालै। वा उनकी सेवा पानी करना चाहवै, अपना बाप समझ के, अपना परिवार समझ के, लेकिन उनकै वा चीज हजम नहीं होती। वे तो न्यू कहैं ना, कमा के ल्या के दे। वा कित तै कमावै बेचारी? अरे मैडम जी, बेरा है, कमा भी लेवे, फिर उनके घर में क्यां चीज की कमी तो कोन्या, कि हाँ भई मजबूरी है, कमाण जाणा पड़ेगा, पर ना, वे तो नू कह सैं, म्हारे घर के संस्कार ये सैं, म्हारा तो सारा घर कुणबा है, जितनी बहू सैं, वे नौकरी लाग रही सैं। तो ये क्या बात हुई? उनके हस्बैंड कोई जॉब नहीं करते क्या? वकालत करे हो, उस चीज की तो धौंस दिखा रहे हैं। वकील होके भी ये सब, ये तो बहुत गलत बात है। और हम तो इस चीज तै डरे हां जी। रोज अखबार देखां हां, खबर सुणां हां। आज दहेज के लोभियां नै जला के मार दी, आज फांसी तै मार दी। नहीं नहीं, आप चिंता मत करिए, ये सब होने की नौबत ही नहीं आएगी। मैं आपकी पूरी हेल्प करूँगी और मेरे को सब पता है कि माँ बाप का दुख क्या होता है। मेरे तो माँ बाप है नहीं। आपका ये केस है ना, मैं पर्सनली ही सॉल्व करूँगी, एक पुलिस वाले के उससे नहीं। हम भी यह चीज चाहवां, एक बार आप उन्हें समझाओगे ना, तो शायद वो समझ जाए। म्हारी तो वो मानते कोनी। आप चिंता मत करिए, अगर बातों से नहीं समझेंगे तो डंडों से समझेंगे। समझाना तो हमारा फर्ज ही है। ठीक सै बेटी। बाकी आप कल थाने में आके रिपोर्ट लिखवा देना। आज तो मैं छुट्टी पे हूँ, घर पे तो कोई सॉल्यूशन नहीं होगा। छुट्टी का पता लग्या जिद्दे घर नै आए थे, उरै बैठ कर आराम तै बात होगी, उठै इतनी बात नहीं होण पावां। होगी क्यों नहीं, वो तो मैं आज छुट्टी पे हूँ। अगर मैं वहाँ पे होती ना, तो वहाँ भी आपकी इतनी ही सुनवाई होती जितनी यहाँ घर पे होगी। पर एक बार तो आपको रिपोर्ट लिखवानी ही पड़ेगी। हाँ, उसके बाद काम मेरा है, मेरे ऊपर छोड़ देना। कल लिखवा दूंगा रिपोर्ट। बाकी उस लड़की का जित मन्नै ब्याह राखी, उसका एड्रेस मैंने वहाँ लिख दिया था, आप एक बार देख लियो। ठीक है, फिर मेहरबानी होगी। मैं कल जाती हूँ उनके घर पे। ठीक है। ठीक सै बेटी। तो मैं कहण लाग रही, मन्नै तो ध्यान तै धोए थे, सुखाण लाग गया होगा किमे। अरे के धोए थे, देख तो ले के कर राख्या है वो, सारे में तो बास आवे है। भाई, ओए कपिल, तन्नै शर्म तो कोनी आंदी? सुबह पहले यो एक काम है बस। अरे तू डट जा, इसका वो ना बणै, तू इसकी बहुत मेर ले है। मेर साची ल्यूं हूँ भाई, थोड़े काम कोनी इसनै, तेरा ढूंढ में बहुत घणे काम सै। अर के बिगड़ रहा है इसका? साफ सुथरा धो रह्या है। तन्नै घणा बेरा है के धो रह्या है के ना धो रह्या है? दाऊ देख, आँखां नै खोल के। अर मेरी बात सुण, 70 बार कह राखी तेरे तै, मेरे काम में बीच में ना बोल्या कर, घणा ही माती ना बणै इसका। देवर, रहण दो, क्यों झगड़ा करण लाग रहे हो? अर जब इन्हें ना ए पसंद है अक म्हारे बीच में कोई बोले, तो तम भी कुछ मत कह्या करो। भाभी, पसंद न मैं नहीं, पसंद तू भी कोनी, कित चली जाएगी? अरे भाई, क्यों तड़फाण ला रहा इसनै? अपणा घरां छोड़ आ फेर। एक काम कर, तन्नै घणी मेर आवै ना, तू छोड़ आ। अरे मेरे आगै प्रवचन ना दिया कर खामखा के। हाँ, तन्नै ये बात आवै बस, और किमे आवै भी है? अरे क्यों मारो ये बेचारी नै? तन्नै शर्म कोनी के, तू बड्डा भाई ऊपर बोल्या करे। मन्नै शर्म सारी आवै, तन्नै शर्म कोनी आंदी ना? तन्नै भी कोनी आंदी शर्म तो, तू चाली वार ना करे। चाली कर ले। काम हो गया दोनों का तो इनका। अरे लग गया बहसबाजी करने। लगे भी हो। देखो, आप डरो मत, मैं आपके लिए ही आई हूँ यहाँ पे। देखो, तम समझण की कोशिश करो। डरा तो मैं तमने दी, मैं तो न्यू सोचूं थी कोई मेहमान आया जद तो गेट खोल दिया। जब मन्नै बेरा होता ना अक तम पुलिस आली हो, तो मैं भीतर बुलाती कोना। जै मेरे ससुर नै तू देख ली और न्यू बेरा पाट गया पुलिस आली आई थी, मन्नै तो जिंदा गाड़ देगा। कैसे हो मतलब आप? किसे कै तो जोश आया करे पुलिस आल्यां नै देख के, और थम डरण लाग रहे हो। डरण की जरूरत ना है, मैं हूँ आपके साथ। बस एक बार आप नू बता दो कि आपके ससुराल वाले आपने क्यों टॉर्चर करण लाग रहे हैं? ना ना जी, ऐसा कुछ भी कोना। छोटी मोटी कहासुनी तो हर घर में हो है, म्हारे में भी हो जाए। और साची बताऊँ ना, ये थाने तहसील में जाए पाछे ना गृहस्थी खराब होया करे, कदे सुधर्या ना करे। तो कितना बर्दाश्त करोगे? एक औरत जितना बर्दाश्त करे ना, आदमी उन्हें उतना ही दबावे है। और इस बात ने थम समझते कोनी। फायदा के है समझण का? एक बात बताओ ने, जो सच्चाई है वा तो है ही, और वा रहवे भी गी। एक घर में सिर्फ आदमी की चाल्या करे। चलो मान लिया, मन्ने कुछ ऐसा कदम ठा भी लूंगी, उससे क्या हो जाएगा? न्याय ना मिले मन्ने, ना मेरा घर बसे, उजड़ हो जाएगा। अर मैं तलाक लेकर ना बैठना चाहती। न्याय क्यों ना मिलेगा? जब मैं कहन लाग रही, मैं आपके साथ हूँ, एक बार आवाज तो उठाओ। ना जी, आप आए हैं, चाय पियो, पानी पियो, मन्ने कोई आवाज ना उठानी। मेरे धोरे तो इतना टाइम भी कोनी कि मैं स्पेशल यहाँ पे चाय पीण आऊँगी। आपके माँ बाप आए थे मेरे घर पे और वो बेचारे इतनी बुरी तरह तै रोवे थे, तो उनकी तरफ देख के ही मैं यहाँ पे आई हूँ। मन्ने कोई शौक थोड़ी है। और चलो, मैं उनकी रिपोर्ट लिख भी लूँगी। जब आप ही आवाज़ नहीं उठाओगे, आप खुद गवाही नहीं दोगे, तब तक मैं क्या कर लूँगी? मेरे माँ बाप वो आए थे। तभी तो मैं यहाँ पे आई हूँ। और ये काम तो आपको करना ही पड़ेगा। मैं तो न्यू सोचूं थी, जे आड़े की बात उनने कम बताऊंगी ना, तो वे कम दुखी होवेंगे। किते उनने नू ना लाग जा अक उनने अपनी बेटी एक गलत घर में दे दी। पर मन्ने इब इसा लागे, मेरे बिना बेरे भी वे बेचारे दुखी होवे। वे आपके माँ बाप हैं, अगर आप उनको कुछ बताओगे नहीं ना, तब भी पता चल जाएगा। तो के करूँ मैं, नू बताओ ने। रिपोर्ट तो लिखवाणी पड़ेगी, और रिपोर्ट नहीं लिखवाओगे ना, तब तक आपके ससुराल वालां के अकल ना लागे। ठीक सै, कद आणा पड़ेगा? मेरी तरफ तै चाहे आज ही आ जाओ। ना ना, मेरा ससुरा आज तो खेत में जा रहा है, उसका तो तड़का आ जाऊंगी मैं टेम काढ कर। मेरे तो विश्वास ए ना होता कि आज के टाइम पे भी ऐसी औरत है। अब भी ये सोचण लाग रहे हो कि आपके ससुर खेत में जा रहे हैं। ठीक है, बाकी आपका तब मन करे तब आ जाना। ठीक है, मैं आ जाऊंगी जी। Thank you. भगवान, इब के करूं? जब माँ बाप का साथ ना दूंगी तो ये उनकी भी रैली काढ देंगे। इब तो तड़का जाए में फायदा है, कम तै कम मेरे बाप की तो इज्जत कोई ना घटेगी। बाबू, बाबू। के आ गया रे? खड़े हो ले ना घर, उधर उठेगा। के हो गया? कित सै वा? आज इतनी बखत तै क्यूकर आ गया तू? बखत तै के, काम करण देंगे उड़े? फोन आया मेरा थाने तै, बोले एफआईआर कट रही है थारी। थाने? हाँ, इसने कटवाई होगी। कित सै भी आ, है तो कोनी अड़े। भाई सै कोना तो जा ली होगी फिर। अर मेरे तै उसने एक गिलास दूध दिया था, मन्ने लगा उसने उसमें किमे मिला रखा था, ना तो इस टाइम तो मैं सोया ही ना करता। सही है, तेरे तै किमे मिला के प्या दिया और वो खुद फरार हो गया। सारी बात छोड़ बाबू, आगे के करना वो बता इब। करना के है? नरसिंह ने अपने हाथ दिखा दिए, ये बनवारी अपने हथियार दिखावैगा। देख ले अपना कितनी सूधी बण्या करती, ये थाने तक जा रही है। मैं न्यू सोचूं था, मखा इतने दिन तै या बात दब क्यूकर रही है? जच्चे ते थी, पर वा इतनी तगाजे तै थाने में पहुंच जाएगी, या मेरे नहीं जच्चे थी। बाबू, बहुत तेज लुगाई सै या, अपना घर नै हड़पण की सोच रही है। सोचा इन पर केस करवा दूं, रुपये बढ़िया ले जाऊंगी। हम्बे, खाला जी का घर सै, मकान ना हड़पेगी। मेहनत का पैसा ला रखा है इसके, आच्छी तरियां जाणू हूँ मन्ने करना के है। थाने में गई है ना वा, सारी जिंदगी थाने में चक्कर कटाऊंगा इब इनके, देखिए तू। ठीक सै बाबू, करना पड़ेगा ना इलाज किमे, माने कोनी या। असल में भाई तेरी ओड़ तो छूट रहेगी। बाबू, छूट कड़ रहेगी, मैंने तो सारी ढाल की करके देख ली थी। तन्ने नू नहीं बेरा? अरे एक छात तले रहण लाग रहे तम, माणस ने बेरा होना चाहिए ना उसकी लुगाई अगला के कदम ठा सके है। तो मैं तो बाहर तै आ जाऊं सूं, तमने देखना था पीछे तै कौन आया कौन ना गया। कोई बात ना भाई, तन्ने अपनी ओड़ तो भतेरी कर ली। इब अगला काम मेरा सै, आप देख लूंगा मैं। वो आया था ना मुच्छां बना के, उसके मंसूबे मैं जब समझ गया था, मखा किमे ना किमे घाट घाल लेगा। देख, फोन भी आण लाग रहे हैं मेरे तो साइलेंट भी। भाई, तू एक काम कर, तू जा अपना कर ले काम। कोई सै तेरा जानकार भाई? सै बाबू, एक जानकार सै, उससे करूंगा बात मैं। वकीलां में नहीं, पुलिस में बूझ। पुलिस में, मैं पुलिस में बताऊंगा। हाँ, जा अपने घोड़े दौड़ा, मैं भी देखूँ कोई जानकारी। ठीक सै बाबू, बूझ। साथ में चलांगे। ठीक है, तम बैठो, मैं नाश्ता पानी तैयार करवा दूँ थारे खातिर। ठीक है। और ठीक हो जी? हाँ, ठीक हूँ। आप बताओ। मैं भी ठीक हूँ। और आजकल कित ड्यूटी आ रही है आपकी? भिवानी सदर थाने में। या तो पास में है, मेरा ऑफिस के धोरै है सदर थाना तो। जी। फिर कदे आ मिलन, घूमांगे किते। इतना टाइम ए ना लागता, ड्यूटी हो जा है और ड्यूटी ज्वाइन करे पाछे तो कित लिकड़न की फुर्सत मिले है। देख लो, थोड़ा बहुत टाइम निकालोगे, मिलांगे जब तो बातचीत होंगी। जी, टाइम होगा तो जरूर बताऊंगी। देख लो, मिलांगे जुलांगे जब तो एक दूसरे ने समझ पावांगे, क्योंकि आगे बहुत बड़ी जिंदगी है, एक दूसरे ने साथ बितानी है अपन तो। ठीक है, बाकी हम पुलिस वाले हैं, इंसान एक के नज़र में पहचान लिया करें। ये सब तो कहण की बात है, बाकी नू कहा करें के पुलिस वाला की दोस्ती भी बुरी और दुश्मनी बुरी। और मन्ने तो आप गेल ब्याह करना है। वो तो सब कहण की बात हो जा, बाकी मैं तो नू सोचूं थी, अगर मेरे भाई ने पसंद करे हो तो ठीक ही होगे, फिर तो मेरे जाणन की तो जरूरत ही कोनी। या तो मैं मिलना भी ना चाहूँ थी। मिल लिए तो बढ़िया है, मिले पाछे तो एक दूसरे ने देख तो लिए कम से कम, के है के ना है। ठीक है, बाकी के खाओगे आप, बता दो, मैं बना ल्याऊँ। जो आपने अच्छा लगे वही खिला दो। ओहो, आज जनाब ने क्यूकर याद आई? हमेशा तो मैं फोन करया करती, आज तेरा क्यूकर आया आगे तै? यार, इसी तो कोई बात कोनी, लेकिन मेरी बात सुन, एक हेल्प चाहिए मन्ने, बहुत जरूरी काम है। तन्ने भी मेरी हेल्प की जरूरत होगी, बता के बात है? तन्ने के बताऊं यार, एक दोस्त है मेरा। उसके नुहाले उसकी घरआली नै घणा तंग कर रही है और उसके घर क्यां पे फायर कर दी। फिर? फिर मैंने सुणी है तेरा थाना लवै लाग्या है, तू किमे सॉल्यूशन काढ सकै है। तो इस बात का तो तन्ने तो बेरा होगा, हाँ? गलती तेरे दोस्त की है अक उसकी वाइफ की है? मेरा दोस्त तो घणा सूधा सै, गलती उसकी वाइफ की है। अच्छा। तो फिर तेरे दोस्त ने कह ना, थाने में जाके एफआईआर दर्ज करवावेगा, जब तो पुलिस कुछ करेगी। वो तो करवा देगा, लेकिन तू थोड़ी हेल्प कर ना, तेरा ऊपर हाथ रहेगा तो सही रहेगा। तो यार, पहला थाने में तो एफआईआर दर्ज होगी, फिर तो आगे का काम मेरा है, मैं देख लूंगी। और तेरी भी हेल्प ना करूंगी तो और किसकी करूंगी, बता? ठीक सै, तो कोई ना, मैं एफआईआर करवा दूंगा, तू फिर ऊपर संभाल लिए सारा चीज़ें। ठीक है, तू मेरे धोरै कॉल कर दिए, वो आवे जब। हाँ, ठीक है, मैं कॉल कर दूंगा पक्का। ठीक है। ठीक है, ठीक। जवाब ना दिया सविता तन्ने मेरी बात का। जवाब? किस बात का जवाब भाई? कल अक्षय आया था। तो अक्षय आया था तो मन्ने थारे कहण पे उसते मिल भी ली थी। फिर थमने तो बेरा है ना, मन्ने उसते ब्याह ना करना, ब्याह तो मन्ने कपिल ते ही करना है। या कौन सी बात हुई? इसका मतलब तो सरासर तन्ने तेरी चलाई है। मेरा मान कड़े रह गया? अरे मैं इतने साल तेरा करण लाग रहा, कुछ मतलब कोनी उसका। भाई, मानू हूँ कि तन्ने मेरी परवरिश एक माँ बाप बन के करी थी, पर तो ये मेरा ब्याह के तू जबरदस्ती करेगा? जबरदस्ती ब्याह कोनी करांदा, लेकिन मैं नू बूझूं सूं, जो छोरा मैं देख के आया हूँ, उसमें के कमी है? भाई, कमी तो कुछ कोनी, पर जिसकी गेला मेरा मन ही ना मिलेगा, उस इंसान की गेला मैं क्यूकर जिंदगी काट लूंगी? अच्छा भला, देखणा मेरा काम सै, ठीक है? तड़कै के बेरा के कर देगी तू, के पसंद आ जाएगा तन्ने, सारी चीज थोड़ी निभाया करै। ये बात ना होया करे भाई, जब तन्ने मेरी जिंदगी नरक बनानी है तो तू अपने मन की कर ले, मेरी तो तेरे समझ में आण तै रही। तू ए कर ले तेरे मन की। राम राम। राम राम। आ गए आप? हाँ जी, आ गए। देख, इब मैं उन्हें गिरफ्तार करण जाऊंगी और लड़की दबाव में आके बदल भी जाया करे, तो यो काम तो नहीं हो जाओगा कदे अपने बयान बदल दे? समझा दी होगी आपने अपनी बेटी? हाँ जी, समझा दी अच्छी ढाल। देखो, मैंने ऐसे ऐसे केस बहुत देखे हैं, लड़की बदल जाया करे, इमोशनली टॉर्चर कर दे हैं लड़की ने। ना जी, ज्यूकर मेरा बाबू कहवैगा ने, मैं न्यू ही करूँगी। अरे देख, तेरे माँ बाप हैं, तेरे बारे में गलत थोड़ी सोचेंगे, वो भी तो तेरा भला ही चाहवे हैं। और कितने एक दिन बर्दाश्त करेगी? इसे इसे इंसानां तै सबक सिखाणा बहुत जरूरी होवे है। ठीक है जी, ज्यूकर तुम कहोगे ना, मैं कर दूंगी। अर तू चिंता ना करे, तेरी ए सुनवाई होवेगी। बेटी, हमने थारे पे पूरा भरोसा है। जदे हम आड़ै आए थे, थाने के चक्कर भी ना काटने पड़े। अर आज देख, मेरी बेटी के केस की सुनवाई भी हो जाएगी। भाई, आज मैं बोंद गाम में जाऊँ हूँ, तो तू भी चाल, कपिल ते भी मिल लिए। ठीक सै, चाल पड़ूंगा, देखूंगा कौन है वो गुणकारी। चलो। मांगेराम 500, घासीराम 700, चंदगीराम 1000। हाँ, यो हिसाब तो थारा थाने में जाके होगा। के बात, घणे बड्डे चौधरी बन रहे हो के? दो बार फोन आ लिया थाने ते। फिर दो बार फोन आ लिया, चाहे 20 बार आ जाओ, मैं कोर्ट में थोड़ी सूं, मैं क्यों जाऊंगा थाने में? मन्ने बहुत बढ़िया ढाल बेरा था, लातां के भूत बातां ते ना माने, ज्यां ते तेरे खिलाफ वारंट लेकर आ रही हूँ और गोड्यां के बल लेकर जाऊंगी। अर कित है वो तेरा चूजा? बुला उसने, घणा शेर पाक रहा था ना वो। हाँ तो बुला दूंगा फिर। आइए बेटा बाहर। Our new बताओ मन्ने, या अंधे कानून की दादागिरी या कत्ती चालेगी? देखियो इसने, कोई लील, कोई निशान किमे दिखे है? तो कानून पागल कोनी जो नुए वारंट जारी कर देगा। सारे प्रूफ है मेरे धोरे, जब आई हूँ तेरे घर में, सारी कॉल रिकॉर्डिंग है, जो इसके माँ बाप ने धमकी देवे है ना फोन पे, सब कुछ है। मेरी कॉल रिकॉर्डिंग है और इनकी कोन्या? ये सारे के सारे कानून, सारी की सारी ये छूट, ये औरतां की झोली में क्यों गेर राखे हैं कानून ने? मर्द माणस का कोई हाथ नहीं। तेरे बरग्यां की वजह से गेर राखे सै। कपिल, तू आड़े के करे है? और कित जाओगा जी, घर तै तो मैं काढ़ी हूँ, इसने कुण है काढ़णिया? इसने लुगाई मारपीट का कर दी बाहर, इब आड़े ठाठ तै रहण लाग रहा है। लुगाई? मतलब तेरा घर आला यो है? हाँ बेटी, यो है वो सत्यानाशी जिसने मेरी छोरी की जिंदगी खराब कर दी। पहले तू मन्ने नू बता, यो वो ही कपिल है के जिसका तू जिक्रा करया करे? हाँ भाई, यो वो ए कपिल है। पर मन्ने ना बेरा था कि इसका ब्याह हो रहा है। मेरे तै तो यो नू कहा करता, अक 1-1.5 साल का टाइम और दे दे, आपां ब्याह कर लेंगे। कपिल। एक बात बता, ये कारण थे के जो मैं पसंद कोन्या थी, हैं? खुद नू चाह्या करता मैं इस घर तै लिकड़ूं। बोल ले। सब किमे सह्या इस घर में मन्ने, सिर्फ इस भरोसे पे। आज तो कम तै कम ये कारनामे तो ना करता, पर आज कहूँ हूँ, आज अपणा मन तै छोड़ूंगी तन्ने मैं। यो के कहेगा? इसे बात की मारी तो पिट्या करती है, अक कमा के ल्या के दे हमने। बोले ना चौधरी। ना तू एक बात बता, तन्ने तो तेरा घर बसाणा कोनी था, उजाड़ तन्ने मेरी बेबे का भी दिया, इसका भी ना बसण दिया है। बात संभाल राखी थी। अरे इसी होगी थी, तेरे पाछे मेरी भी कोनी मानी, अपणा भाई की भी कोनी मानी। नू कह्या करें, पुलिस आले की आंखां में कोई धूल ना झोंक सकता, पर इसने तो पुलिस आले की भी आंखां में धूल झोंक दी। जो तू परसों फोन पर मेरे आगे जिक्रा करे था कि तेरे दोस्त की वाइफ इसी है, खुद का ही जिक्रा करे था के? और दूसरे का किसका करेगा? कहानी तो अपने घर की बताओ ना, ये तो ढकोसले थे इसके। बाबू, भतेरी होगी इनकी, इन बाबू बेटा ने छोड़िए मत ना इब। पहले इन्हें जवाब तो देण दे बातां का। हाँ, दरोगा। बेटा, गलती है इसकी। इसकी क्यों है? गलती तेरी भी है। इतनी तो बड़ी बड़ी हाँकै था तू। हर चीज में रहम खड़ा हूँ। इस आदमी की रहम है हर चीज में। ए बेटी, मेरी बात सुन। देख, मन्ने तेरा और इस घर का कोई बुरा नहीं चाहता, पर लेकिन यो, अरे तन्ने सारे इतने धोखे में रखे, ले जाओ इसने, गिरफ्तार कर लो। ये चोचले मन्ने करके दिखावे, सारी जाणू तेरे भीतर की। तन्ने तो इसका साथ दे रखा है, जो आज इतनी नौबत आ खड़ी हुई है। तो चौधरी साहब। इंस्पेक्टर साहब, क्यां की बाट देखो हो? पकड़ो गुद्दी कुत्ते की और लेके चलो इन्हें बाहर ने। गेल जिप्सी, वा जिप्सी आ रही। हाँ, ले जाओ इसने, मन्ने भी नहीं चाहिए यो इस घर में। तू क्यों उरे डोके लेगा, तू भी आगे न हो। चौधरी साहब, मैं तो माफी मांगण तो लाग रहा हाथ जोड़ के। माफी, तेरे बरगे माँ बाप हो सैं। गलती होगी, मेरे तै माफ कर जो बालक नू बिगड़े सै, उते सह दे है ना, नुए घर खराब होया करे। तेरी क्या जिंदगी खराब कर रखी इसने। तेरी या गलती माफी के लायक है? धोखाधड़ी के केस में सीधा भीतर करवाऊंगी और इतनी धारा लगवाऊंगी, बाहर भी नहीं लिकड़ सकता तू। मैं बताऊंगी तन्ने, अक दो दोआं की गेल धोखा क्यूकर होया करे। खड़े हो, चल। ले जाओ इस बेशरम ने। ले जाओ किते, तू खड़ा हो है, आगे ना हो। जिप्सी में बैठे। आर्मी का खतरा लागे ना जी, तेरा पाटा की ना जिंदगी खराब करे करे। चुप हो जा बेटी, नू कहा करें, गलती की सजा तो मिल कर रहा करे, और वो उसने मिलेगी जरूर, पर तू चिंता ना कर।